जय राम काका। जय राम बेटा, अउ का हाल चाल? अउ सब बढ़िया बढ़िया हे। सुन ना। हाँ। ते कहाँ उत्ता धुरा, उत्ता धुरा का, ये बस्ती डाहन कोई जरूरी काम हे का, काका? अरे मैं तोरे लंग जात रहेंव। मोर कर जात रहे? हाँ। मोर कर का काम होगे तोला काका? अरे तहूँ ह शादी के योग्य होगे हस। हाँ, हाँ। है ना? तो लड़की उड़की देखे जा रहितेन। कहा तो सही बात ला कहा था, लेकिन लड़की मिलही त ना। अरे त जाबो त मिलही। अरे दू चार घर जाबो, लड़की ला पसंद करबे त, हाँ, लड़की तोला पसंद करही त तो मिलही गा। तब काय पढ़े उढ़े का जरूरत, बने दिखत रे भाई। हाँ। चल ना पता उता करके आ जाथन, लड़की उड़की मिलही त। चल। अब कोन गाँव जाबो गा? अरे चल ना दे, वो झलमला चली। झलमला जाबो? हाँ। चल सांझ मुंदिहा ले देख दुखा के तहू आ जाबो। हाँ, हाँ। अगर जच जही तो अपना लेबो, हाँ। अब नहीं जचही तो कोई गाँव जाबो साले ला। हाँ। ले चल, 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 चल। होगे? ले बैठो। हाँ, अब पैसा तो धरे हस बेटा? पैसा वैसा? हाँ, तो जाबो तो तेल पानी, चाय पानी नहीं लगही गा? 1000 रुपये नहीं हो जाही यार? हाँ, चल हो जाही। 1000 तो पैसा धरे हँव। हाँ, महूँ धरे हँव इसे। अच्छा। ले चल बैठो। हाँ, हाँ, ले बैठ। चल, चल, ठीक जी, दिखत ना? हाँ, ले चल, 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 चल। दईच घर हरे का? हाँ? दईच घर हरे। इही घर हे? हाँ, इहे सुने हँव लड़की। अरे, उल्टा सीधा बात मत कर। इही घर हे कहिके था, नहीं, नहीं, नहीं। अरे, थोड़ा अच्छा सन घर दुआर होना चाहिए यार। आय, हाँ? लखपति, करोड़पति, बम दिखना चाहिए। ते झोपड़ ऊपर पट्टी में ते देखाथस, मोर छेरी कुरिया लइके गा। अरे, चल, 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 नहीं भाई। सुन ना, हाँ? अरे, घर दुआर से का मतलब हे? हाँ। अरे, लड़की से मतलब हे हमला, लड़की ला देख लेथन कम से कम। अरे, नहीं, नहीं, मोला घर दुआर से खास करके बहुत जरूरी हे ना। सुन ना, हाँ। ओतका खर्चा करके आए हन तेल पानी के, त कम से कम बैठ उठ के आ जाते लड़की अरे नहीं, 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 नहीं। चल, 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 बने असन घर चल भाई, अब नहीं मानत तब मैं का करिहौं? हाँ। त चल अब बस्ती उस्ती डहर अउ देखब। हाँ। है ना? हाँ। अब एती ले तो तोला पसंद नहीं आइस। हाँ। अब चल अब बस्ती उस्ती डहर अउ देखब। त गाड़ी ल इही कर खड़ा करना जी। हाँ, खड़ा करी चल। ले हाँ। चल भाई, ले हाँ, चल। हाँ, चल, ठीक चल, चल। हाँ, हाँ। चल, ले चल, चल। चल, चल। नोनी। हाँ भैया। आ तो। का हो? मैं कहत रहेंव, आज तो धान पान बढ़िया होय हे। कोनो कति ले पहुना सगा आ जात ना, हाँ। त तोरो हाथ म हरदी लगा देतेंव। अउ एदे बढ़िया सुघर कमाता खाता रहिता। अब एक झी आहा तो कहे पहुना लेके, अब को जन आत हे के नहीं, अब देखत हन, है ना? त तोर का मन हे? हाँसी से मतलब लइका के बात। ए घर पसंद हे का? हाँ? ए घर पसंद हे? हाँ, हाँ, हाँ। है? है ना, है ना। हवय ना? हमर घर दुआर बढ़िया दिखत हे। बढ़िया दिखत हे, मस्त दिखत हे। हाँ। अरे चल ना, अंदर डहन चल ना का। चल, चल। ले चल भाई। आओ सगा। जोहार सगा, जोहार। आओ, सब बने बने का? हाँ, हाँ, बने बने। ए बैठा, दे, बैठा। आए हन सगा लेके। हाँ। हाँ। का काम बुता चलत हे? आए दे, अभी खेती किसानी के धान पान सकेले हँव। हाँ, बढ़िया होई धान। हाँ, बढ़िया होइस हे गा। एकदम। एकदम, हाँ। ओही में ना। हाँ, हाँ। लइका के बिहाव विहाव करके ना भेज दहूँ कहिके कहत रहे, सोचत रहे, अउ तुमन ला बलाए भी रहे ओकरे बर। हाँ, हाँ, बढ़िया करे। अही लइका हरे। हाँ, वही लइका हरे गा। कतका पढ़े हे जी? BA 5। BA 5 कइसे गोठियाथे गा? BA 5 के हँव गा। BA 5 मैं नहीं सुने हँव। अरे तो BA करके फिर 5 करत हँव, बोलो BA 5 की। अच्छा। हाँ। अउ कतेक हे खेती बाड़ी? लगभग 100 में एक आध डिसमिल कम होही। हाँ, हाँ। 100 एकड़ में हाँ, हाँ। एक आध डिसमिल कम परही। हाँ, 1.5 डिसमिल कम हे गा। 1.5 डिसमिल, हाँ, अंदाजा बताओ। 100 मा 1.5 डिसमिल कम हे। 100 एकड़ में 1.5 डिसमिल कम हे लगभग। 100 एकड़ मान के चल ना जी। हाँ, हाँ। अब तोर अंदाज सही हे भाई, अब का डिसमिल हिसाब हे, 100 एकड़ मान के चल भाई। 100 एकड़ कुछ ज्यादा नहीं कहत हस गा? का बताओं जी, अरे 1.25 एकड़ गा, 1.25 एकड़, अइसे के। 1.25 एकड़। हाँ। ओमे 1-1.5 डिसमिल कम हे का। मोला भोरहा हो गइस हे गा। ले का होइस भाई, अब 100 एकड़ कहत कतरा, तभे तो कतरा में 100 एकड़ का कहे, माने आप का कंथन, हाँ। सुन ना, लड़की ल देखबो, बुलवा ना, बुलवा ना, अउ लड़की ल देखबेच करबो, साथों साथ एकरो व्यवस्था ल कर ली, बात कर ले मिलते हैं, हैं? अरे चुप रे, तैं कइसे कहत हस, ये लड़की देखे आए, दारू पानी के नाव लेत हस? चुप। ठीक हे। का कहत हे जी, लइका हा? नहीं, कुछु बात नोहे, कुछु बात नोहे गा। नोनी ला देखवा देतिस कहिथे, जो आपके नोनी हे। नोनी ला देखवाबे करहूँ, पहले पूछताछ करहूँ ता। हाँ, जरूरी हे, जरूरी। पूछो ना, पूछो ना। पढ़े ला अउ खेती ला अतके तो बताए हस। पढ़ई ल बताए हँव, हाई फाई, हाँ, बता डरे हँव। अउ? खेत खार ला भी बताई डरे हँव। हाँ। 1.25 एकड़ हे। हाँ। कै भाई बहिनी होथा? त भाई बहिनी पूछत हो? हाँ। त हमन लगभग 60 भाई बहिनी हन। 60 भाई बहिनी? हाँ, हाँ। अरे बाप रे। त बाप ह कै झी हे जी? बाप? हाँ। वही लगभग 10 झन होही। 10 झी बाप? 10 झी बाप हे त महतारी कै झी हे जी? कइसे बात करथस जी? ठीक बात करथँव मैं। 10 झन बाप हवे, त 10 झन तो महतारी होही ना। अरे बाप रे। अरे कका बड़ा सब मिला के गा। कका बड़ा खानदान। हाँ, त एके झने कहत रहे का? त वही ला सीधा सीधा बता ना जी, तहूँ घुमा फिरा के बता। हाँ, वइसने हे, हाँ, हाँ। अउ गाय बछरू, भैंसा बैला हवय, पठरू, भेड़िया? पठरू अभी छह-सात ठन गाय मन जमने हे। हाँ। उहू मन ला दूध ला बांध दे, खा नहीं सकन ना। हाँ, हाँ। दोनों टाइम में कहाँ खावा सकथन? हाँ। कतको कन दूध ला तुलसी चौरा में अपन चढ़ा देथन। हाँ। या कोई पारा परोस के मांगथे नहीं, हाँ। 2-4 लीटर ला मन इसने दे देथन, एल पे दूध खा लू जमा के। हमर आदत हे भाई। अरे बाप। हाँ, मन ऐसे नहीं, नहीं, नहीं। ले पूछो, अउ पूछो ना। अउ का पूछँव जी, मोर तो मुँहे बंद करा दिया। हाँ, लेव ना भाई, थोड़ा। त नोनी के बलाओं? हाँ, देख लेते हाँ, हैं। बला देना। हाँ। अब नहीं पूछँव अब। हाँ। नहीं पूछ सकते हो। बला देथँव, बला। हाँ, बला दे। नोनी, ए नोनी। हाँ भैया। आ तो। हाँ। पैर छू, ए पहुना आय। आई नोनी हरे आई का? नोनी हरे। कइसे देखत हस जी? ओ नहीं, स्कैन करत रहेंव। का स्कैन करत हस तैं? ओहो, उही तो नहीं समझत का। हाथ, पैर, मुंह, कान, गोड़, वोड़ बने वने हवे त नहीं करके देखत रहेंव भाई। हाँ, हाँ। तैं मोर नोनी ला स्कैन करके देखत हस? हाँ। हाँ? हाँ। कुछु फॉल्ट थोरे हे कहिके। हाँ। अउ तोर म कुछु फॉल्ट नहीं हे? आज तक के सर्दी, खांसी, बुखार, अस्पताल, गोली, दारू, ये कोई चीज नहीं जानों। सिर्फ मोर एके ठो थोड़ा कमी हे। का तो कमी? का हे ना, जो हवा ला कोई भी समय छोड़ देथँव भाई। का ही का? ये का करे? बस यही थोड़ा से, यही आदत हे मोर, हवा छोड़े के आदत हवे भाई। त पसंद आइस लड़की हरे? का हे ना, हाँ। एकर से अलग हट के चाहिए, कोई गोरी नारी विदेशी टाइप की लड़की चाहिए। अरे वो तो बढ़िया हे बेटा, देख ना। नहीं, मोला तो सेकंड हैंड लगत हे। अरे बढ़िया हे। का कहत हे जी? कहे के मतलब ये हे, अउ एकर ले एक आध कन अउ हाई फाई थोड़ा, अउ कोई लड़की वड़की नहीं हे घर में, दिखाए लेते हो कि क्या? का वाई फाई? अरे हाई फाई मतलब दिखना चाहिए, एकर ले थोड़ा अउ स्मार्ट सुंदर ढंग के लड़की अउ होई त दिखाओ ना। ए नोनी, ते घर अंदर जा तो। हाँ। जल्दी जा। चल उठ, उठ। हाँ? ये तैं लड़की देखे आए के सामान देखे आए? हाँ? जो समझे काम का। नहीं, नहीं, चल, चल, हाँ? चल भाई। चल, चल, नहीं, निकल, सगा महाराज, निकल। जात हन, जात हन। अइसना सगा मत लाबे त, हाँ। अइसना लड़का नहीं चाहिए मोका। छोड़ ना। हाँ, हाँ, जा, जा, जा। जा, जा। अरे लड़की के खदान हे जी। अरे, अरे, ये गाँव में। अरे, चल, चल, अरे, जा ना। अरे, जा। अरे, चल ना। जा, जा। अरे, हट, हट। हत रे जोजवा, त अइसना म मोर नाक ला कटवा देबे। कइसे? हैं, उल्टा पुल्टा बोल देथस। अरे उल्टा पुल्टा कइसे नहीं बोलही जी? कइसे बोलबे उल्टा जी? सीधा वो मन बोलही जी। अरे लड़की के खदान हे दादा, मोला स्मार्ट सुंदर गोरी नारी लड़की चाहिए भाई। अब तैं कहाँ मोटी मोटी भैंसी ढंग के, अरे थोड़ा दिखना भी चाहिए, तिकर घर लेंगे ना का? अरे ठीक हे, अब देखत हन अब। हाँ। अउ दूसर घर जाके। चल, चल। सगा मन अवइया रहिन हे, टाइम दे रहिन हे 2 बजे के, अउ 4 बज गे, दिखत नहीं हे। ये बात का हे? हवा कोई घर म गा, सगा मन गा? हाँ, हवन जी, हवन। हाँ, बैठा, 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 बैठा। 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 हाव, हाव, हाव। बैठ बाबू, बैठ, बैठ। बैठ, बैठा, बैठ। बैठा, बैठा। हाँ, अउ सब बढ़िया गा? हाँ, सब बढ़िया, बढ़िया। हाँ, ठीक हे, हाँ। हाँ। हाँ, सगा महाराज हो। हाँ, हाँ। कइसे पहुँचे ह आप मन? अब हमन उसने पहुँचे हन, लड़की सुने हन, हाँ। शादी करऊ। आप मन के घर म हवय? हाँ, हवय। हाँ, त ओकरे हमन पहुँचे हन सगा। हाँ, हवय, हवय। हाँ। त ए दे दई लड़का हरे दे। हाँ। हाँ, हाँ। चल बढ़िया ते हे, बढ़िया हे। हाँ, हाँ। हाँ, चल बढ़िया हे। त आसो शादी उदी करबे ना? कर लेहूँ कथंव जी। हाँ। का हे, आसो सुकाल हे। अच्छा। कई समय दुकाल पड़ जाथे। अच्छा, अच्छा। त नोनी के हाथ पीला कर दे हंव। हाँ, हाँ। एमा सोचत हंव। हाँ, बढ़िया सोचे हस। आप मन आए हा, हाँ, ठीक करे हा। हाँ, हाँ। हैं? हाँ। महू पुरगुनी होना हे। हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। हाँ, सगा महाराज हो आए, ठीक करे हा, मोको शादी करना रहिस हे। अउ वही मैं बात के मैं सोचत रहे हंव। सुन ना। हाँ। अब चलथन इहाँ ले। अब का होगे बे? अरे ओहो, मैं तो ओकर बापे ल देखत हंव ना, आय, बापे ल देखत हंव तो पूरा एकदम कोयला खार असन हे। ओकर टूरी कतिक सुंदर होही, मोला नइ जमत भाई, चल चल। अरे भाई के बइठ ना। आय? अरे लड़की ला देख पहिली। अरे टाइम बेटाइम करथस, अभी तक दे दू चार घर अउ चल दे रहितेन, वो पारा, वो पारा। अरे ओकर बापे ल देख के थोड़ा मोला हिचकासी लगत हे। अउ टूरी कतिक सुंदर होही गा। अरे होहय ना गा। ले भाई ते कहाथस। हाँ, चलो चल। आपसी बात रहिस हे, हाँ, हाँ। आपसी बात करत रहेन। ठीक हे, ठीक हे। हाँ, हाँ। बाप बेटा के आपसी बात रहिस, ठीक हे। हाँ, हाँ। त ए तोर लइका कहाँ तक पढ़े गा? मैं ही बता देथंव ना। हाँ, बता दे, बता दे। मैं ही बता देथंव। हाँ। मैं हा एमए करके ओमे कर डरे हंव। अच्छा। हाँ। ए का एमे ओमे जी? ये ओमे एमे काहे के कि तो उहीच कारण ना मैं पेन कॉपी धर के चलंव नहीं। हव ना, ये साले ला देखथंव ना त मोला अनपढ़ बढ़ के अंगूठी में काम चला लेथंव। अच्छा, अच्छा। हाँ, अइसा नहीं, हाँ, हाँ। चल, ठीक हे, ठीक हे। हाँ। का होथे? हाँ, त का काम करथा बाबू तुमन? भाई के ऑनलाइन के काम करत हंव। ऑनलाइन के काम चलत हे मोर, बने चलत हे। हाँ। कंप्यूटर वम्प्यूटर चला डरथे? हाँ, वही ला ऑनलाइन अब एक ठन ला का बताबे भाई। हाँ। हाँ, हाँ। सगा महाराज, आप मन के जमीन कतना हे? तभो ले जमीन जायदाद ला पूछत हो ना, खेती बाड़ी ला। हाँ, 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 हाँ। अनगिनत हे। जइसे देखहू ना, हमर गांव ले तरिया पार ले जो खड़ा होहू ना, हाँ, हाँ। जो उत्तर दक्षिण ला देखहू ना, हाँ। जहाँ तक के आप मन के नजर जा सकथे, हाँ। तो मोरेच समझ ले, नौकर के गिनती नहीं हे, कतना नौकर हे, कतना रेजा कुली काम करत हे, हाँ। ये सब ऑनलाइन के द्वारा पता चलथे मोला। ये कतना लेबर हे, ये खेत में हे, कतना ये धान से का निकलत हे, हाँ। ये खेती बाड़ी से कतना गोभी निकलत हे, हाँ। ये ऑनलाइन के जरिया से। अच्छा। टाइम ही नहीं मिल पाए ना। हाँ, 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 ऑनलाइन में रहिथंव मैं, हाँ। घर में बैठे बैठे कंप्यूटर द्वारा सब देखथा। हाँ, अतना टाइम नहीं, पूछ लो भाई। हाँ, त मैं कहत रहेंव सगा, हाँ। अउ नोनी ला बला देता, हाँ। हमू मन देख लेतेन। ठीक ते हे, मैं देख डरेंव लड़का का, हाँ। तुमन लड़की के मोर देख लेवा। हाँ, हाँ। हाँ। त बला ना नोनी ला। नोनी ला बुला ले। हाँ, हाँ, हाँ। नोनी कमला, आज नोनी पानी धर के आ जा। सगा महाराज मन आए हे। हाँ बाबू। हाँ। ये दे इही नोनी हरे। त वास्तव में ये हा आपेच मन के नोनी हे ना? हाँ, हाँ, मोरेच नोनी। नहीं, झूठ ऊठ पसंद नहीं यार। आपेच मन के नोनी ना? काहे झूठ बोलिहंव जी? नहीं, वही चीज ला पूछत हंव, फिर मोला कुछ डाउट लगत हे। आपके चेहरा से कुछ मिलते जुलते नहीं लगत हे भाई, वो अलग हट के हवे। ओकर बाप ओकर के बोलथस ना, त कुछ मोला डाउट जात हे, कोई अगेन वगेन तो नो हे ओकर पिता उता जी। अइसे बात ला पूछत रहेंव ना। मोरे भगवान जइसना गढ़े हे जी, बाप महतारी मन झन जावा। देख भाई, बीच में फंसाए वाले काम मत करबे। आपेच के नोनी ना? हाँ, हाँ, अउ बार बार पूछत हंव। बेटा, ए नोनी खड़े हे। हाँ। जउन पूछना होहय, ओका पूछ ले। अच्छा, नोनी से बात करे ल कहाथे। हाँ। आपे मन कर दो ना जी। तुंहर दुनों कोई के जांवर जोड़ी हे। हाँ, हाँ। है ना, जनम, है ना? हाँ। जात हेवय, बंधना बंधत हे, हाँ, है ना? हाँ। तब तहीं पूछ ले। नहीं, पूछ लेथंव, हाँ, नोनी ले। हाँ। ए, नोनी, आप मन ह कहाँ तक पढ़े लिखे हो, पूछत हंव। मोर दाई ह आलू भाटा तो रांधे। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तभो ले पढ़ई लिखई ह कतिक दिन होगे खतम होय करके पूछत रहेंव। 12वीं पास करे हस तो कौन से सन में करे हस करके पूछत रहेंव। गाय मन अभी बंधाए हे, अभी यादव आहे ओला दुहे बर। हे भगवान, मैं कब पढ़ाई लिखाई छोड़े हंव किथों, त गाय मन बंधा हे, अभी तो बरदी चरइया दुहे बर आही किथे। रहा, हो सकथे, समझे में थोड़ा ऊंच नीच हो सकथे, मैं कोई दूसरा चीज पूछ लेता हूँ। त आप मन ला, मोला तो खैर पसंद आई गे हे, आप मन ला देख के, अउ आप मन के का इच्छा हवे मोर प्रति, तेला आपो मन बता देव, कहना है। अभी जहाँ गोबर म लिपा अंगना अंगना ला। आय, अंगना वंगना लिपहूं बारहूं किथे भैया। त आप मन के पिताजी शादी कर दूं कि किथे, त शादी के लगन ला अभी थोड़ा जल्दी जल्दी पकड़ा लेतेन, काबर शादी बर बिहाव के सीजन भी आ गे, त मैं पसंद आत हों, नहीं आत हों? बाबू ल पूछू ना। ये सुन ना काका। हाँ, बता ना बेटा। अब लड़की तो बने सुंदर है। बहुत सुंदर हे गा। लेकिन मैं कुछ पूछथों त वो कुछ बोलथे, कुछ बोलथों त वो कुछ किथे। हाँ। मोर से नहीं जमत हे भैया। अरे जमा बेटा, अरे बहुत घूमे हन, थोर थार ला चलाय ल परही। ज्यादा घूमबे ना तो अइसने लड़की मिलथे। चेहरा से तो मस्त हे ना। चेहरा से मस्त हे, लेकिन कोई मोला भैरी वैरी ढंग के लगत हे। मैं तो पागल हो जाहूँ साले ले एकर संग गोठियात बतात, मोला नहीं जमत हे। चल काका। चला ले बेटा, 30-35 तोर उम्मर हो गे हे, त एला नहीं चलाबे त अउ कइसे करबे? अरे कान म ना दवाई ववाई तेल उल डाल के ना ओला बना लेबो, सुना जाही कान ह। थोर थार तो भैरी हे गा। चल अब ते कहत हस। हाँ। त हामी भर देथन। हाँ, हाँ, चला ले गा। हाँ, ले न बात कर ले न। हाँ, तो ठीक हे सगा। हाँ। हमरा पसंद आ गे लड़की हा। हाँ। है ना? अब आबो जाबो, मोबाइल उबाइल नंबर दे दे रहा। हाँ, हाँ। है ना? हाँ। अब फिर फोन उन करके बताबो जी। हाँ। कोन दिन आबो, महाराज लेके आबो। ठीक है ना? ठीक, हाँ। हाँ, ले बता देवा त नंबर ला। लिख लेवा, लिख लेवा। हाँ, ले बता दो। 6268। हाँ, हाँ। 071। हाँ, हाँ। 958। एक नंबर। ठीक है। सेव कर ले नाम। हाँ, हाँ, तो आप मन के शुभ नाम बता देव ना। दुर्गा प्रसाद। दुर्गा प्रसाद। ठीक है। डाउंडे लिख ले, डाउंडे। हाँ, हाँ, हो गे, हो गे। हो गे। ले, ठीक है, त मैं काल फोन करके आप मन ला बताहूँ। हाँ, हाँ। हाँ। ठीक है, फिर आबो जाबो। ए, रुक तो, काका। हाँ, हाँ। एक सवाल अउ पूछना रहिसे। हाँ, हाँ। एक सवाल अउ पूछना रहिसे। हाँ, हाँ। पूछ लेथों। हाँ, ले, पूछ ले। ए, गुस्सा मत मानहू। काबर मानहूँ जी, पूछा, पूछा। ये पूछूं? हाँ, पूछ ना। ये वास्तव में आपेच के लइका हे ना, ये? आपेच के नोनी ना? चले, तैं मार खवा देबे का अइसना मा? एक तो बने बात हे तेला बिगाड़ देबे।